कि अनशन पाट लिए हुए तो क्यों पड़ी महल में नार। जवाब मने आज दीजिए तो पूछ रहा भरतार। महारानी न्यू ना दे, महारानी न्यू ना दे, महारानी न्यू ना दे। आखिरकार ये चुंदड़ी फटी हुई, ये सारे कपड़े फटे हुए, केस भी बिखरे हुए। महारानी, जरा बताओ तो सही, आखिरकार क्या हुआ? ये सब कुछ हालत कैसे हुई? किसने हुई, किसने की? आखिरकार जवाब दीजिए। मुझे आपसे कोई बात नहीं करनी महाराज। मेरे ते कोई बात नहीं करनी? नहीं करनी। क्या कोई मेरे से गलती हो गई? हाँ। मेरे से गलती? चलो, मेरे से गलती हुई है तो मैं अपनी गलती कबूल करूंगा, लेकिन गलती नहीं महाराज, बहुत बड़ा गलता हुआ है। हाँ? ये गलता किसने कर दिया? तुमने किया है। हाँ, मैंने नहीं किया, हरी नंबरदार ने करया होगा। नहीं महाराज, आपने किया है। मुझे आपसे कोई बात नहीं करनी, जाओ यहाँ से। और क्यों उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार। तन्ने ना छेड़ूं? नहीं। अरे इन महलों में तन्ने ना छेड़ूं तो और छेड़ूं किसको, बता? हरी नंबरदार को छेड़ ले, आज से तेरा मेरा रिश्ता खत्म। वो तो पहले ही छेड़ा छेड़ाया आ रहा है। मुझे कोई बात नहीं करनी आपसे महाराज। अरे उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मती ना छेड़े भरतार। क्यों? तेरे ते मैं हाँ। दूर रह। री, री, री। हाँ, रे उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार। क्यों? तेरे ते मैं बोल्या ना चाहती। इस अंधेरे, इस अंधेरे गुब्बार महल में दीवाना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार। अरे उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते मैं बोल्या ना चाहती। इस अंधेरे, इस अंधेरे गुब्बार महल में दीवाना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। तो मैं बीरबानियों की सारी करतूतों को जानता हूँ मैं। क्या जानते हो तुम? तुम्हें भली भांति पहचानता हूँ मैं। क्या? मैं सब जानू तुम बीरों का, मैं सब जानू तुम बीरों का जुणसा हो मता, जुणसा हो मता। ले ईब पड़ूंगी कुएं में। ना, ना। मरने भी नहीं देता सत्यानाशी। ना रे, सकतपुरा के जेल करवा देंगे मेरी। ले ईब पड़ूंगी कुएं में, तन्ने लाग जा पता जले तने। मेरे ते। इब तक डटी शर्म तेरी सै। इसके खता हुई मेरे ते। इब तक डटी शर्म तेरी सै, मैं अपने घर चली जाती। इस किसने के, हाँ। इस किसने के कह दिया डाण जो, क्या? रो रो टकराती उठ क्यों करे पड़ी मेरी नार। मारो दे। ये तन भी तेरा, मन भी तेरा। झूठा। और तू मेरी, यो धन भी तेरा। ये सब कुछ तेरा ही तो है, मेरा क्या है? झूठ बोल के बहका मत मुझे। झूठ बोलना पाप। तेरी मीठी मीठी बातों में नहीं आने वाली। अरे सच बोले सतवादी, झूठ बोले महापापी। जो झूठ बोले वो नून नमक की तलियां करे, कत्ती गल गल के मरे। तू मरेगा गल और जो झूठ बोले वो के कीड़े पड़े। तेरे पड़ेंगे कीड़े, तू झूठा है नंबर वन। वो तो जो झूठ बोलेगा उसके पड़ेंगे। हाँ। बाबा ठाकुर जी की कसम, जो झूठ बोलेगा कीड़े पड़ेंगे। तू झूठा। देख, बैठ, बैठिए, बैठ। देख, तन्ने एक काम की बात बताऊं। बता। हाँ, बैठ। ऐसे ही बता। ना, बैठ के बताऊं। ना। ना, हो, देख, बैठ। तू न्यू सोचता होगा, बुड्ढे खुसट मेरी बराबरी करेगा। मैं जवान और तू 60 साल का। मेरी जिंदगी खराब कर दी। किसने? तैने। तैने क्यों करवाई? मेरा बाप है ना, यू बाप, इसकी आंख फूट गई थी जो मेरे लिए तुझे ढूंढा। तन्ने न्यू नी बेरा। और धोखा तूने किया सबसे पहले। तन्ने न्यू ना बेरा कि इस बुड्ढे के पास के के है। तूने धोखा किया जब तूने रिश्ता लेके भेजा था ना, अपनी फोटो नहीं भेजी थी। ना, मन्ने हरी नंबरदार की भेजी। जवान छोरे की फोटो भेजी थी। मैं भी बड़ी राजी हुई कि भाई राजा से शादी हो रही है, सुंदर छोरा है, किस बात का दुख है। और मुझे क्या पता था कि इस बुड्ढे के सारे फ्यूज उड़े पड़े हैं। ये बाग बगीचे, हाँ। तलाब बावड़ी। ये बाग बगीचे, हाँ। तलाब बावड़ी, ये बाग बगीचे, तलाब बावड़ी, सब तेरी जायदाद, सब तेरी जायदाद। तेरे बोल्या ने सुन सुन पड़गी छाती के मराद, मेरी छाती के मराद। ये बाग बगीचे, हाँ। तलाब बावड़ी, सब तेरी जायदाद, सब तेरी जायदाद। तेरे बोल्या ने सुन सुन पड़गी छाती के मराद, मेरी छाती के मराद। तेरे ते, तेरे ते, हाँ। तेरे ते, मेरे ते। बाद कौन सै प्यारा? यो घर शहर नगर सै थारा। तेरे ते बाद कौन सै प्यारा? यो घर शहर नगर सै थारा। अड़े ना कोई मेरा साथी। मेरे घर में जूते, मेरे घर में जूते मार भाड़ में, हाँ। मानस पंचायती उठ क्यों धरे पड़ी मेरी नार। मरेगा तू, मरेगा। मरवाएगी तू। हाँ, मरवाऊंगी मैं। तुझे बता, ये चूंदड़ी किसने फाड़ी? सारे मोती झाड़ दिए। और ये, ओ, ये देख, देख, ये तो मोती झाड़ दिए सारे। मोती भी टूट गए। चूड़ी भी तोड़ दी सारी, एक एक ही चूड़ी, महाराज। अड़े तक हाथ भरया रहता। हाँ। यो किसने फोड़ी? मेरे बाल भी बिखेर दिए महाराज। अच्छा, बाल खींचे? आधे तो फट ही गए। अच्छा, आधे उखाड़ लिए? हाँ महाराज। ऐसी जबरदस्ती कौन ने करी? की है? हाय तेरे बोल्यां ने, तेरे बोल्यां ने सुन के हृदय कांप गया डर के। हाय तेरे बोल्यां ने सुन के हृदय कांप गया डर के। न्यू ते मैं भी जाणू यो पेंडा छूटेगा मर के। हाय न्यू तो मैं भी जाणू यो पेंडा छूटेगा मर के। हाय तेरे बोल्यां ने सुन के हिया यो कांप गया डर के। अरे न्यू तो मैं भी जाणू यो पेंडा छूटेगा मर के। न्यू तो मैं भी जाणू पेंडा छूटेगा मर के। हाय रे तू कुछ, रे तू कुछ करके बैठ समाई। थारी दुनवा की ना बनूं लुगाई। हाँ, कुछ करके बैठ समाई। थारी दुनवा की ना बनूं लुगाई। मेरी ना बहुत बड़ी छाती। तू तो हाथ लगा के, हाथ लगा, लगा हाथ। कहाँ लगाऊं हाथ? हाथ लगा के देख लिए यो सीज ताती, उठ क्यों धर पड़ी मेरी नार। मत ना छेड़े भरतार, तेरे ते मैं बोल्या ना चाहती। मेरे गुबार महमा दीवाना बाती, उठ क्यों धर पड़ी मेरी नार। अपने आप को राजा कहता है और तुझे ये बातें कहते हुए शर्म नहीं आती? अपने आप को मैं राजा कहता हूँ। कितनी उम्मीद के साथ मैं दरबार से महलों में आया। कितनी उम्मीद के साथ? सुबह से शाम होगी महलों में आए, कचहरी में बैठे बैठे थक लिया। मैं तो सोचूं था कि जाऊं महलों में, राणी आदर करेगी, बढ़िया मेरे पैर दबाएगी, मन्ने गरम पाणी ते नहलाओगी, अपने हाथों ते सटरस भोजन गरम गरम बना के खिलाओगी। लेकिन यहाँ तो तू नजारा और बीमारी दूसरी लिए पे पड़ी है। अच्छा, मतलब कि ये सोच के आए थे। लेकिन इतना जरूर है कि सेवा करूंगी। अरे, सेवा करनी चाहिए बीरबानी ने अपने पति की। पति की सेवा करनी चाहिए ना। हाँ। हाँ, पैर दबाऊंगी, हाथ दबाऊंगी। हाँ, दबा, जल्दी कर। हाँ, तेरा गला ना दबा दूं। पैर दबवावेगा। कि नार नहीं नौरंगी है। अच्छा। कि नौरंगी नहीं रसरंगी है, रसरंगी नहीं सतरंगी है। कि ढक ले तो सारे कुल को ढक ले, वरना नंगी की नंगी है। इतनी बुराई कर रहा है मेरी। नहीं, तेरी ना करूं, लेकिन तुम्हारी बुद्धि का भी कोई पता नहीं। अच्छा, तू बहुत बुद्धिमान है। हाँ, और महारानी, यूं बता कि मेरे सिवा दूसरा कौन है कि जो तन्ने लुगाई बनावै था? अरे, ये नहीं। एक राजा का हुक्म चलता है, मेरे हुक्म को, मेरे आदेश को कोई टाल नहीं सकता। एक राजा की रानी को इस नगर में किस शख्स की हिम्मत हो गई जो लुगाई बनाना चाहता है? जरा बताओ, जो तुम कहोगी उसे वो सजा दिलवाऊंगा। जो ये मेरी हालत है ना, हाँ। उस इंसान की वजह से हुई है। किस इंसान की वजह से? तुम कहते हो कि वो दूसरा कौन है? कौन है? तो वो दूसरा कोई और नहीं है। हाँ? कोई गैर नहीं है। फिर भी? वो दूसरा इंसान जो मुझे अपनी लुगाई बनाना चाहता था। कौन? जिसने मेरे साथ जबरदस्ती की। हाँ। वो आपका बेटा पूरण मन है महाराज, ये है। ओए होए। ये। हाय। तुझे शर्म आनी चाहिए। अरे मेरे गंगा जल जैसे पावन पवित्र बेटे पूरण मल को, छोरा। एक जती पुरुष को तुम्हारी तरह औरत का दोष लगाना अच्छा नहीं है। ओहो, बहुत मेरे बेटे पूरण मल को ये कहती हो कि ये सारी हालत पूरण मल ने की है। बहुत अच्छे, बहुत अच्छे। खुद करे तो रासलीला और हम करें तो कैरेक्टर ढीला। नहीं, ये बात मेरे गले से नीचे नहीं उतरती। नहीं उतरती? नहीं। पूछ अपने बेटे से कि इसने मेरे साथ जबरदस्ती की है या नहीं। मुझे अपने बेटे पर पूर्ण भरोसा और विश्वास है कि पूरण मल ऐसा ना है और ऐसा नहीं कर सकता। ये 12 साल का बच्चा बताता है ना तू। एक कहावत सुनी होगी कि सांप का बच्चा छोटा हो या बड़ा, जहर बराबर होता है, लेकिन सांप नहीं है तू, तू तो अजगर है। तेरे इस पूत में तो बहुत जहर है। नहीं, गलत बात। गलत बात नहीं, सच कह रही हूँ। जो असलियत है वो कहो। लेकिन फिर भी अगर पूरण मल ने ये हरकत की की है, तो मैं तुम्हें विश्वास देता हूँ कि जो तुम कहोगी, मैं पूरण मल को वो सजा दूंगा। मुझे इसकी दोनों आंखें और इसका खून चाहिए, जब मेरा बदला पूरा होगा। श्री लक्ष्मी चंद श्री लक्ष्मी चंद इन रंग महलों में रोप दिए चाले। ईब खोल के फेंकू तेरे सर बूंदी के नाले। ईब खोल के फेंकू तेरे सर बूंदी के नाले। श्री लक्ष्मी चंद, श्री लक्ष्मी चंद इन रंग महलों में, हाँ, किसे रोप दिए चाले। खोल के फेंकू तेरे सर बूंदी के नाले। ईब खोल के फेंकू तेरे सर, अरे बूंदी के नाले। हट रे, रे हट रे, काले मुंह की नाग। ओ, ओ बुड्ढे घुसट। हट जा मेरी आंखों के सामने से। तेरे से तो गोरी हूँ मैं, काले मुंह की नाग, तू है कालिया। रे हट रे, रे हट रे, काले मुंह की नाग। तेरे इस पूरण मल ने आग। रे हट रे, काले मुंह की नाग। तेरे इस पूरण मल ने आग बाल दी गेर के पाती। तो इसे भगत के, हाँ। इसे भगत के, हाँ। दोष लगावे पाप रूप दाती। उठ क्यों भरे पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़ भरतार। उठ क्यों भरे पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़ भरतार। तेरे ते मैं बोलना चाहती। तेरे वो बार महल में दीवाना आबादी। उठ क्यों तले पड़ी मेरी नार, उठ क्यों तले पड़ी मेरी नार, अरे उठ क्यों तले पड़ी मेरी।